जइसे आश्रम से निकलिन त चलते चलते बन में जात जात एक ठन अउ आश्रम देखिन। उहाँ कोई जीव रुके नहीं, वो जगह वीरान गा, अउ आश्रम बने, कोई जीव उहाँ नहीं रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देखिन बीच में जाके त बड़े जान पथरा माढ़े रहा एक ठा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गुरुदेव कथे, का बात राम, ये आश्रम में कोन संत रहत रही, है नी? अब ये जगह बड़ा उजाड़ दिखथे, कारण का है? कहे लग गे विश्वामित्र कथे, है नी, ये गौतम ऋषि का आश्रम, गौतम अउ अहिल्या। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब का होगे महाराज, वो ऋषि यहाँ से चल दिस, सब बात ल बताए लग गे। कइसे? है नी, इंद्र कुकर्म के सेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहिल्या कोन हे? ब्रह्मा के बेटी, अति सुंदरी। अउ अहिल्या के सुंदरता ल देख के इंद्र मुग्ध हो गिस। तो ब्रह्मा ल मांगिस ओहा, ए कन्या ल मोला दे दे महाराज। ब्रह्मा कथे, रानी के रहत ले मोर बेटी ल सउत खटाए बर दूं तोला। कइसे? तो गौतम ऋषि ल दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम ऋषि ल दिस त एक झन ओकर पुत्र होइस, ओकर नाम सतानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र आ गे तब ले इंद्र के नियत साफ नहीं है नी। अरे एन केन प्रकारेन वो कन्या ल अपना के रहूं मैं। तब त कइसे चंद्रमा ल संगवारी बना लिस। इंद्र ह देवता मन के राजा हे, त चंदा ल कहत, "ए चंदा।" कथे, "काय महाराज?" "चल मोर साथ दे।" "त कहाँ जाबो?" कथे, "गौतम आश्रम में वो अहिल्या ल मोला प्राप्त करना हे।" "त एक काम कर, ते कुकरा बन जा" किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती के कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती के कुकरा बन जा। गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे, गौतम के आश्रम में बास देबे। गौतम रूप बनाहूँ, मैं बनाहूँ। जय हो। आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती के कुकरा बन जा, आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती के कुकरा बन जा। आधा राती ते कुकरा बन जा, आधा राती के कुकरा बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख, वो देवता बने त नहीं बनत हे, ओला कुकरा बना दिस। कइसे? हाँ, जइसे संगत रथे तइसने आदमी करथे। अच्छा संगत में अच्छा सीखबे, बुरा संगत में बुरा सीखबे, है नी? वो चंद्रमा कुकरा बन गे, अब आधा रात के 12 बजे बास दिस। हाँ, दोकहा कुकरा हे, बेरा ल कुबेरा बासथे ते। मुर्गा, है नी? हाँ, पहिली कहाँ घड़ी वड़ी, वो मुर्गा बांगे तब आदमी जान डारे पोहा गे कहि। कइसे? अउ हमर ले ज्यादा विवेकी हे, ते एको झन घड़ी पहिरे तेल पूछ ना, कतका बजे हे? कथे, नहीं, 10:30 होवइया हे, कथे। हाँ, होय नहीं हे, होवइया हे, फिक्स नहीं बता सके हो। अउ कुकरा, ते कइसनो 3-4 दिन ले ढांक दे अंधियारी खोली में, अपन समय में बासी दिही हो, 4 बजे पहाट के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, कइसे? कुकरा बास दिस 12 बजे रात के, अब बासी तब तो सोचे लग गे कोन हा? गौतम, अरे पहा गे तइसे लागथे। धरिस कमंडल खड़ो पहिरिस अउ गंगा में स्नान करे ल चल दिस। ये गिस हे तब गौतम के रूप बना के अहिल्या करा इंद्र चल दिस। ये कुकरा कुकरच बने चंद्रमा। जाके गंगा में प्रणाम करिस त 12 बजे रात्रि, अर्धरात्रि, गंगा कहे लगे, बेटा, अभी मोर शयन के समय हे अउ ते स्नान करे बर आहे हस रे, तोला छले हे, धोखा करे हे। तब तो गौतम वापस आइस, खड़ऊ पहिर रहा हे, खड़ा खड़ा खड़ऊ बाजत। ये कुकरा देखिस, ए बाबा, ये खड़ऊ वाला आथे, एके खड़ऊ दिही प्राण निकल जाही। चंद्रमा भाग गे, अउ खड़ऊ के आवाज सुनिस त इंद्र घलोक निकल गे। ये पति के चरण सेवा करत रहय गा बिचारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक दौड़त निकलिस अहिल्या घलोक, त दू झन गौतम, वो नकली गौतम निकलत हे, असली जात हे, है नी? स्वामी कहत रहा तेल सुन डारिस, कहे लग गे रे दुष्टिन, है नी? तोल दूसरा स्पर्श करिस, तोल ज्ञान नहीं होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ते भी व्यभिचारी कहिके कमंडल ले जल उठाइस अउ जा मेरा श्राप है, पत्थर हो जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पत्थर तो बन गे, एला देखे लग गे, ते कोन अस के मोर रूप धारण करे आहे दुष्ट? कमंडल ले पानी निकाल के छीतिस ते इंद्र गा, है नी? इंद्र ल कथे, है नी, ऊंच निवास अउ नीच करतूती, काम के वशीभूत होके, है नी, एक नारी के सतीत्व ल खंडित कर दे, जा मेरा श्राप है, अगले जन्म में बेंदरा बनबे, पशु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये डारा ल ओ डारा कूदत रबे, है नी, चार दिन दुख खाबे अजरहा किहिस ओला। उही बाली हे। इंद्र कर्म बिगाड़ डारिस त उही बाली बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, चंद्रमा ला अइसे श्राप दे दिस, जा, तोला सुंदरता के अहंकार हे, अब एक नारी के सुंदरता मोहित होके ते कुकरा बन गे, जा, अइसे दाग लग जाही नी। हाँ, छक छक ले नी राहत हे। अइसे देखबे ना ओला, चंद्रमा ला, अच्छा पुन्नी के दिन झलोक देखबे नी, त अइसे कुकरा रेंगत हे का कहे सही दिखथे। वो श्राप हो गे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दाग लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तो गाना बने हे, देख तो संगी बादर में चंदा ह टंगा गे, कथे नी? अउ तोर रूप ला देख के वहू लजा गे कहा, देख नी चंद्रमा कतक सुंदर हे, हे नी? चंद्रमा में दाग हे लेकिन तोर में नहीं हे कहाथे। देख कइसे कइसे गाना बनत हे आजकल। एक ठन अउ चलत हे, तेरे बिना नहीं जीना रे, अमर रोगहा, जे चीज में जीना हे तेमे नी जियत हस, ओ माईलोगन के सेती मरत हस। इंद्र असन ह धोखा खा गे ते बांचबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे नहीं तइसे गाना गा आजकल। एक ठन अउ गाना चले पहिली, दिल चीर के देख कहा, एला चीर देबे त बांचबे। चल तो काकर छाती बने चीरन दे मोला नान, एक वो चीरही छाती ल ते बांचही वो। कइसे? सबो झन बजरंग बली बन जाहू, कइसे बन? हनुमान जी चीर दिस अपन छाती ल से, देख मोर हृदय में राम अउ जानकी। छाती चीरी त का दिखिस कथों? चैतू हा? कइसे उटपुटांग मार गारी खवाहू का वो? अइसे हनुमान जी छाती चीरी त का दिखिस कथों? मुड़ी ल डोलाव पथरा हो, तीन तीन दिन हो गे कथा सुनत हो। कइसे? त छाती ल अइसे चीरी त का दिखिस कथों? राम जानकी दिखिस ना? त अब तीन दिन हो गे कथा सुनत हन, सबके हृदय में राम हे का? हवे नी? चल तो छाती चीर के देखाव। नहीं हे, भोरहा मत रख। हाँ, लान तो रे हंसिया ल कबे, हम ही नी रहन, कोन हो मर्डर होय बर रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भवानी शंकरो श्रद्धा विश्वास रूपनो, बिना विश्वास के कोई भक्ति प्रदान नहीं होय रे भैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही अहिल्या महाराज जे पत्थर बन गे, अउ एकर ऊपर कृपा कर देतेव, तब भगवान हा अपन चरण ला राख दिस, तब तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे। गौतम ऋषि के नारी अहिल्या। गौतम ऋषि के नारी अहिल्या। नारी रे पथरा बने हे, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे हे। तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे भगवान पाँव ल राखिस हे, अहिल्या अति सुंदरी प्रगट होगे गा, प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु, हे नी? वो आश्रम में कोई नहीं आय रहय, राम ला आथे देखिस अउ वो जादू ल देखिस नी, अउ साधु मन सकला गे, सब धुरिया धुरिया में रहिन जंगल में, ते मन देख डारिन, कथे, "ए बाबा, ए आ हे, हे नी, एकर पाँव म जादू हे भैया।" कइसे? वो तो पथरा म पाँव राखिस ते वह माईलोगन बन गे जी, हे नी? तब वो साधु मन के मन बदल गे, वो अहिल्या ल देख के, अतना सुंदरी नारी बने हे। त एक काम करथन, कइसे? चलो रे, हमन पथरा नानबो, कहाथे। वो साधु रहे ते मन, हमन पथरा नानबो, अउ एकर पाँव टेकाबो, अउ पाँव टेकाबो तहन एकरे सही सुंदर छोकरी मिलही, हे नी? हाँ। अपन अपन बर नानो पथरा कहाथे वो। सब साधु मन पथरा नाने, अउ भगवान ल पाँव परबो कहि कइसे चुप्पे वो पथरा ल टेकाय, त वो श्रापित रही, तब वो बन गे माईलोगन, गोटारा पथरा बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ साधु मन सब धर धर के आइन, 100 झन साधु मन हा अइसे टेकइन गा, पथरा ल छोड़त जाय, जाय अउ खुसुर फुसुर गोठियाय, कइसे? कोन जनी भैया तो बनबे नहीं करिस कहात। ते जा तोर पथरा बनही ते। 100 झन साधु मन टेकइन होही भगवान के चरण। विश्वामित्र हाँसे, राम जी झलोक हाँसे, तब राम जी कहे लगे, देखो, तुमन मोला, हे नी, नारी के इच्छा लेके मोर कर आय हो, अउ पथरा ल टेकाय हो, अब जो इच्छा करिहैं मन माही, भगवान कर जइसे पेश होबे, तइसने फल देथे भगवान। अउ नारी के इच्छा लेके तुमन पथरा ल टेकाय, हे नी, त जाव, अगले जनम में 100 झन मोर रानी बनहू किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त द्वापर में उही मन 100 कन्या, है नी? हाँ, भगवान के पटरानी बनिस। कहाँ? वो भौमासुर हा धांध के नी राखे रिहिस वो कन्या मन ला, 16,108 कथे नी, त 100 झन हा साधु हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ आठ झन हा भगवान के माया हे, राधा हा ओकर शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठ झन माया हे, आठ पटरानी, है नी? राधा गिनती में नहीं हे। अउ 16,108 कथन नी, त 100 झन हा साधु के अगले जनम के इच्छा हे, है नी? हाँ, आठ झन हा माया हे अउ राधा हा ओकर शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सबकी इच्छा पूर्ण करे। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान राम आगे बढ़े लग गे पुष्प वाटिका में, उही करा, हाँ, आसन लगइन गा। जनक जान डारिस के गुरु विश्वामित्र का आगमन होहे। जनक, हाँ, स्वागत करे बर पहुंचे लग गे, गुरुजी, आइए, आइए, है नी? त आज के विश्राम इहिचे करबो पुष्प वाटिका में। स्वयंवर कल हे तो कल जाबो, आज जा का करबो? तो ऊंचे साधु मन ल जे करा मन ह रम जाए, उही करा आसन जमा देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर चीज के व्यवस्था करत हे विश्वामित्र के। त दू झन छोकरा मन आ रहा हे, राम अउ लक्ष्मण नी, त जनक ओला देख के मोहा गे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, अतक सुंदर श्याम सलोना रूप हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दोनों के रूप ला देख के जनक मुग्ध हो गे। कहे लगे, महाराज, ए, है नी, कुमार मन कोन हे? कहे लगे, राजा दशरथ के सुपुत्र हे, एकर नाम राम हे अउ एकर नाम लक्ष्मण। प्रणाम करो बेटा। जनक जी, त जनक ल प्रणाम करिन राम अउ लक्ष्मण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रात्रि विश्राम करिस, होत बिना स्नान ध्यान करिस हे, है ना? तब राम जी कहे लग गे, है नी? हाँ प्रभु, आपके पूजा करे बर पुष्प ले आन। कथे ले जाओ, धरिन, हाँ। कंवरी अउ फूल टोरे बर जात हे गा राम अउ लक्ष्मण। त फूल टोरे ल जात रहे, पीछे सीता जी घलो फूल टोरे ला आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात सखी एती, सात सखी एती, अउ शीतल मन सुगंध हवा चलत हे, है नी? अउ फूल टोरत हे ओमन। तब ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। बहे नदिया का पानी कल कल, मोहे आस मिलन की हर पल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई है हलचल। शीतल मन सुगंध हवा चलत हे, अउ सीता जी पुष्प टोरत रहय, टोरत टोरत राम जी ल देख डारिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी घलो फूल चुनत चुनत सीता जी ल देख डारिस। अरे एके दूसरे बर तो जनम धरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला वो देखिस, ओला वो देखिस, त सीता जी फूल टोरत टोरत आगे बढ़ गे, त राम जी अइसे झांक के देखत, तेला लखन लाल देख डारिस। ये काला देखथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन राम जी नहीं बोलिस। लखन लाल आगे बढ़ के फूल टोरत, अउ आगे बढ़ के वो देखिस त वो पार अउ रहा एक झन, है नी? सीता जी अइसे झांक के देखे राम जी ला, है नी? त सखी मन देख डारिन, ये कोन ला देखथे? कथे त ओला देखथे, है नी? एक दूसरे ल देख के मुग्ध हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ला सीता जी देखत हे, सीता जी ला राम जी देखत हे, ए बात ला लखन लाल अउ सखी मन देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, लखन लाल एक घांव ठिठोली करे लगे, बड़े भैया, ए कंवरी तोर भर गे हे, मोला दे, अउ दू ठन टोरे रहे फूल, अउ कंवरी भर गे हे, एला मोला दे, अउ उधार अउ टोरबे जा कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी अउ लखन लाल दोनों परस्पर प्रेम एक दूसरे ले। सीता जी फूल टोरे बर वहू भुला हे, ओला वो देखत हे, ओला वो देखत हे। सीता जी के सटर चटक गे ददा, भगवान ल देखत देखत मिलखी नहीं माले। तब नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करे। नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करे। नैन लड़ जइहैं तो मनवा मा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं, नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। नैन लड़ जइहैं तो जीव रामा खटक होइबे करी। भगवान राम के रूप ला देख के, अति सुंदर, हे नी, रूप ला देख के मुग्ध हो गे गा सीता जी। पुष्प टोरिन अउ टोरिन अउ गिस त तहूँ लहुट लहुट के देखे, राम जी झलोक देखत हे, दोनों झन आ गे। ये लीला काकर ए? गुरु के। अउ गुरु जानत हे पुष्प वाटिका में, हे नी, ब्रह्म अउ शक्ति के मिलन होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके गुरु ला पुष्प अर्पण कर दीन, हाँ, प्रणाम करिन अउ दोनों राम लक्ष्मण बइठे हे। तब हाँ, लखन लाल बड़ा चुलचुलिया रहा। लखन लाल कथे, "गुरुजी, अभी स्वयंवर में देरी हे, हाँ, त हमन ला आज्ञा देतेव, हमन जनकपुर ला घूम के आ जातेन।" का कहा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जनकपुर ला घूम के आ जातेन, अइसे कहिस नहीं। तब कहे लगे गुरुजी कथे, हे नी, अरे हम अतिथि आए हन, अउ अतिथि नहीं गुरुजी, आपके आज्ञा होती तब, नहीं त हमन नहीं जात। मन के बात ला जान डारिस विश्वामित्र कथे, ले फेर जल्दी आ जाहू भई, जाव। त राम अउ लक्ष्मण दोनों झन निकलिन त नगर ल घुमाए बर नान नान लइका मन ल संगवारी बनाइन। हाँ, चलो हमन ल नगर ल घुमा दो। हाँ, आव, आव, लइका मन कई हुसियार रथे, चल ना, वो डहर तरिया हे, ए डहर कुआं हे, अइसे जाबो, अइसे कहि लइका मन ओमन ल लेगत हे, हे नी, रघुनंदन राम जी अउ लखन लाल जनकपुर भ्रमण करवाए बर लइका मन चले लग गे। तब, हे नी, आवत हे हो रघुनंदन धीरे धीरे, आवत हे हो रघुनंदन धीरे धीरे, आवत हे जी रघुनंदन धीरे धीरे, आवत हे जी रघुनंदन धीरे धीरे। घर घर तोरन बार पताका, घर घर तोरन बार पताका, घर घर तोरन बार पताका, घर घर तोरन बार पताका। चौक पुरा गे गली गली, आवत हे हो रघुनंदन गली गली, आवत हे हो रघुनंदन गली गली, आवत हे जी रघुनंदन गली गली, आवत हे जी रघुनंदन गली गली। जनकपुर में जइसे राम अउ लक्ष्मण दोनों प्रवेश करिन हे, नगर के मन मुग्ध हो गे गा। जवान जवान कन्या मन रहय, ते मन छत में चघ के देखत हे, मैं एकरे बर जहूं दई, कूद देहूं का कहा। सखी मन, सीता जी ला त एके घांव देखे हे, राम ला देख के पूरा जनकपुर के कन्या मन मुग्ध हो गे। हाँ, सब अटारी मन में खड़े होके सुध बुध ला भुला गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसन पुरुष, अइसन पुरुष मोला पति रूप में मिल जाय त जीवन सुधर जाय। कहिके मैं कूद देंव का, मर जांव का, उहां ले कूदही त बांचही, सुध बुध नहीं हे, छत ले कूद देंव का कही। हव, अतक सुंदर राम के स्वरूप। भगवान सबके इच्छा ल पहचानत हे, भगवान सबके इच्छा ल पूरा करे बर आशीर्वाद दिस। देखो, ए दारी मैं मर्यादा पुरुषोत्तम केवल एक पत्नी धारण करहूं अउ तुम्हर मोर दर्शन से तुमन ल इच्छा हे, अभिलाषा हे, त जाव, मोर आशीर्वाद हे, द्वापर में सब मोर पटरानी बनहू। उही मन 16,000 कन्या हे, वो जनकपुर के मोहारी ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब ल भगवान वरदान दे हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 16,000 कन्या, हे नी, भौमासुर लेगे रहिस ते वो जनकपुर के कन्या हे, हमन ल पति रूप में मिल जाय कहिके अगले जनम के इच्छा हे, हे नी। 100 झन मन ह गोटर्रा पथरा वाला हे, साधु मन टेकाय रहिन ते मन, आठ झन ह भगवान के माया हे अउ राधा जी ह ओकर शक्ति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे बात हे ददा, भगवान वरदान दिस, जनकपुर ल घूम के आइस, तब तो स्वयंवर के तैयारी में पहुंचे लग गे। सब राज के राजा पहुंचे हे स्वयंवर में। ये बात बानासुर अउ रावण ल पता लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे लंकापति रावण, लंकापति रावण विचार किए भैया, विचार किए भैया। मेरा मरना, जय हो। मेरा मरना किसके हाथ हवे भैया, किसके हाथ हवे भैया। मेरा मरना, मेरा मरना किसके हाथ हवे भैया, किसके हाथ हवे भैया। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन। वो डोकरी दाई ल बता दे, सांसों की जरूरत कहाथे कहिके। ये सांस ह चलही त तो जीहू ह, अंते तंते ल देखथो। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे जिंदगी के लिए, प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए आत्मा के लिए। बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जइसे पहुंचिन रावण ल पता लग गे कि जे धनुष ल मैं छोड़े हंव जनकपुर में, उही धनुष के आज स्वयंवर हे, अउ ओला टोरही ते मोला मारही के हे, त रहा तो पुरुष कइसे हे, कहिके बानासुर अउ रावण घलोक स्वयंवर में आय रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण तो जानत हे, एला तो मैं तिल भर टारे नइ सकंव, तेला काला टोरे सकंव। वो देखेच बर के हे रहा तो कही, कते टोरही एला, अउ कते मोला मारने वाला हे, तेला चिन्हे रहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब राम जनम के हेतु अनेका, परम विचित्र एक ते एका। केवल रावणेच ला मारे बर जनम धरे राम, अइसे बात नहीं भइया। राम जनम के कई कारण हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण, बानासुर, एमन सब पहुंचे हे। हाँ, अउ शिव जी के चेला एमन। हाँ, 1000 हाथ बानासुर के, ओकरो बुध नी लहात हे उहाँ। तीन तीन पृथ्वी, हे नी, वजन ल कते उठाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब राजा मन स्वयंवर में सकला हे, हे नी? हाँ, ओतकी जुवार राम, लक्ष्मण अउ विश्वामित्र आत हे, त सीता जी स्वयंवर में निकालना हे कहत रहय, ततकी जुवार वो गौरी माता के दर्शन करे ल चल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के दर्शन करे ल, माँ, मोला पति रूप में वो, हे नी, फूल टोरे ल गे रहेंव, तिहीच ला दे दे कहे। वो तो मुग्ध हो गे राम ला देख के। तब गौरी माता ला आराधना करत हे। तब आज तुम्हारे भक्त जनों पे आए क्यों, आज तुम्हारे भक्त जनों पे आए क्यों, जिस पे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों। आज तुम्हारे भक्त जनों पे आए क्यों, जिस पे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। ओ शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्त जनों पे आए क्यों, जिस पे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों। आज तुम्हारे भक्त जनों पे आए क्यों, जिस पे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौरी मैया के आराधना करे लगे, माँ, मोला उही पति रूप में मिल जाय। तब तो गौरी माता आशीर्वाद दे लगे, मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल सिय हिय हर्ष न जाई कही, मंजुल मंगल मूल बाम अंग फड़कन लगी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, खसी माल मूर्ति मुस्कानी। कइसे? जब पाँव परे ल गिस नी, तब मूर्ति ह मुस्कुरा दिस। सीता जी ल देख के, बेटी, जेला सोचत हस तिही ह मिलही रे, ले जा। मन जाहि राचौ मिलहि सो वर, हे नी? सहज सुंदर सांवरो। का कहाथे? सहज सुंदर सांवरा, हे नी? उसने हे वो। सहज सुंदर सांवरो करुणा निधान। हव, करुणा निधान, उही नाम धरे गौरी माता के। राम के नाम ला करुणा निधान धर दिस, उही दिन ले सीता जी वो नाम ल पकड़ लिस। राम जी ल राम नइ कहाय, त का कहाय? सुनत हो करुणा निधान, अइसे कहे। कभी भी संबोधन करे सीता जी राम जी ला, त करुणा च निधान केहे। काबर? ये नाम ला गौरी माता धरे ना राम जी के, हे नी? करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत रावरो। तो सीता जी उही दिन ले वो नाम ला पकड़ लिस कि मोर पति के नाम करुणा निधान। गौरी माता केहे, त सुनत हो करुणा निधान, अइसे कही, ये प्राइवेट नाम हे। सीता जी धरे हे अपन पति के। कइसे? हाँ, सीता जी ला, सीता जी नइ कहाय राम जी, त काय कहाय? सुनत हस प्रिया, अइसे कहाय। यहू प्राइवेट नाम धर लिस राम जी, सुनत हस प्रिया। कइसे? आजो काल के मन प्राइवेट नाम धर रथे। दाई मन ह, कहाँ गए वो तुम्हर घर? कूद हा तो घूमत हे, आ जा रहा, नइ आय। हे नी? त अइसन नहीं दादा, जइसे पाबे तइसे पति ल नी बोलना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति मन, हाँ, नी कहय ओला, सुनत हस प्रिया कहिके कथों। माता मन ला कथे, सुनत हस वो प्रिया कथस, वो तो प्रियाच नहीं हे, काला प्रिया कबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तें दूसरा ल इज्जत देबे त तोर इज्जत होही दादा, हमन सम्मान देबो तब तो हमर सम्मान होही। करुणा निधान सुजान शीला, स्नेह जानत राउरो, यही भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। आशीर्वाद दे दिस, आशीर्वाद दिस तब तो खुश हो गे रे, माता आशीर्वाद दे हे तब। शिव जी अउ पार्वती मन जोड़ी जांवर बनाथे। हव। त तो बोल बम जाथे टूरा मन, ये हो, काय हो, भोले बाबा के जय हो, गांव गांव तरिया हे, भोले बाबा करिया हे। या, कते कर करिया हे, मरे बर हे जरहा। कर्पूर गौरम करुणावतारम, उही जोड़ी जांवर बनाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वयंवर में सीता जी आ गे, अउ आके बइठी तब ऐलान होय लगे, देखो भैया, हे नी, ये शिव जी के धनुष हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे वीर हे एमे प्रत्यंचा चढ़ा दिही, अउ राजकुमारी उही ल जयमाला पहिरही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी देख के बड़े बड़े वीर मन अपन बल के प्रयोग करत हे। कइसे? त वो धनुष ह कोई मामूली हे? कमार भुंजिया के में टंग ले टोर देबे। कइसे? ओमे दधीचि के आत्मा के निवास हे। हे नी? अउ भगवान ओला छुही त ओला मुक्ति मिलही। दूसरा के हाथ में थोरे मुक्ति हे। कइसे? जाके राजा मन बल के प्रयोग करे, लेकिन तिल भर ओला टार के बतातिन, हाँ, जा, देखना रे, मैं टोर दूंगा कहे। जा, अइसे अइसे करे, हे नी, नी सके, नी सके तहां ना, फोकट आय यार, मैं रबी फसल बोए रहितेंव कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काम विफल हो गे त कइसे करबे, बहाना ढूंढथे आदमी। हाँ। हे नी? हाँ, दूसरा कहाथे, वाह, सके नहीं हे, 112 ठन बहाना बतात हे। उहाँ कई झन जाथे, रावण घलोक रहा, यहाँ बेइज्जती होय बर नी जांव बाबा मैं। हे नी? एक घांव तो बल प्रयोग करके देख डारे। हे नी? एक घांव का 17 घांव उठाय ल धरिस, लेकिन नी उठिस। हाँ, राजा मन ल कहा, जाव, जाव,